से बनरे रोची आ राति समय से सबर पड़ी रोची। अच्छा हाँ दिन रे बनरे रोचा हाँ। राति समय सबरी पड़ी आओ सतरे सत्य तम नाटा पचारुची म मोना अरे मोना नहीं तम ना नहीं हाँ अरे ये केमिति कथा कहछ ना नहीं सतरे तम ना नहीं सत्तर कहूँ मोना नहीं ए बीरा हाँ तम ना मिछ कहछ मते कहीं मिछ कहबी। अच्छा दिन रे बनरे रोचा आ राति समय सबरी पड़ी हाँ बनरे तो मांकड़ा मार रहंती रहंती मांकड़ तम ना करे मांकड़ा मोना कहीं मांकड़ हेबो ए मांकड़ा सेमती कहबानी हला मांकड़ा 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 देख झियो पिला माने पुआ संग केमिति कथाबार्ता करबे जणा अछि म हेले हेले तम किछि भी जणा नाही मते जणा नहीं काहे कि ना ठीक अछि झियो माने खेलिबा बेले पुरुष पिला है चाली आसिला आसीछि हेले मु जानि परिबी तम परिचय म परिचय हां तम म परिचय परिचय जानि सारिया पर तुम कोन करबो अरे बाबू परिचय जानिबार कोन अछि म परिचय जानि सारिया पर म पते छाडी देबो ना निश्चय छाड़ीबी सत कहछ सत्य कहूँ छाड़ी देबी ए बीरा हाँ ठीक अछि बाबा ताहले सुन म परिचय ताहले कुआ ए बीरा सुन परिचय मरा परदेशी बीरा अरे बाबा सुनछि मानाई दुनिया रे चामुंडा पियारा सामुना प्यारा अच्छा सुना परिचय मरा परदेशी बीरा मानाई दुनिया रे चामुंडा पियारा कल्पना बलिना नमारा कल्पना अच्छा कल्पना बलिना नमारा निया परिचय जीवका सुंदरा निया परिचय जीवका सुंदरा ए बीरा मु भाबुची तमे ना अन्य मनस्क होछ नहीं म हौनी तुम जहाँ कहूँ सब शुणुछि सब सुनछ हाँ शुणुछि सतरे सुनछ सत्तर शुणुछि ए बीरा हाँ तो आसी दिल सखी संग तू जाना रे देखा है लबन तुम सामुखारे आसी दिल सखी संग तू जाना रे देखा है लबन तुम सामुखारे बीरा हाँ ओ प्रथम पुरुष तमे दीवाना मनी कटनी धन तुम प्रति छवि धन तुम पीरा धन तुम पिता माता धन मत धारा जन्म लगी जामसारे हो निया परिचय जीवका सुंदरा निया परिचय जीवका सुंदरा बीरा हाँ मो घर है ए वैदेही राज्य अच्छा आ मो पिता नाम चामुंडा चामुंडा और तांकर अलियाली कन्या नाटा मरा कल्पना कल्पना तू चामुंडार झील जितेबले तत्ते छाड़ी तत्ते एमती पठाइबी नहीं कि बंधीरे रखी अरे अरे कौन एटे पिता भाउछ नाई म एमती भाबुଥିଲି कौन भाबुथिलो सत्तर एमती भाबुଥିଲି हेले सुन मु तुमको गोटे कथा कहबी खराब भागबनी तो अच्छा आ उगरे कथा बाकी अछि हाँ गोटे कथा बाकी अछि
कहबी আরে এমিতি কি কথা আছে তুমি খরা ভাবি কইলা এইটা কହୁছি ঠিক আছে বাবা যাহা কইবার আছে কুহ তাইলে শুণ তুমি না এই পোশাক রে ভারি সৌন্দর্য দেখা যাউছ আচ্ছা হ্যাঁ ଆଉ ଜାଣିଲ ଆଉ ଯେତେବେଳେ ଆଖିରେ ପଟି ବାନ୍ଧି ନା ତମ ସହଚାରୀ ମୋ ସାଙ୍ଗେ ଲୁଚାନି ଖେଳୁଥିଲ ନା ମୁଁ ସାଇଡ୍ ଲୁଚିକି ଦେଖୁଥିଲି ଏତେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଦେଖାଯାଉଥିଲା ଯେ ଦୌଡ଼ିକି ଚାଲି ଆସିଲି ମ ଆଉ ଜାଣିଛ ସେଇ ସମୟରେ ତୁମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ଓହୋ ଭଲ ପାଉଛ ଭଲ ପାଉଛି ରକମ ଭଲ ପାଇବା କାହିଁକି ମ କିଏ କଣ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ କାହାକୁ ଭଲ ପାଇଯାଏ ଆରେ ମୁଁ ତ ଭଲ ପାଉଛି ଆରେ ବାବା ମତେ ତ ଜମା ବି ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି କାହିଁକି ନା ପୁଅମାନେ କଣ କରନ୍ତି ଜାଣିଛ ନା ପୁଅମାନେ କଣ କରନ୍ତି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ଦେଖିଲେ ଆଚ୍ଛା ପାଖକୁ ଯାଆନ୍ତି ମିଠା ମିଠା କଥା ମଧ୍ୟ ହୁଅନ୍ତି ଆଚ୍ଛା ଆଉ ଭଲ ପାଇବା ବାହାନାରେ ଛଳନା ବି କରନ୍ତି ପୁଅ ପିଲାମାନେ ଖାଲି ପୁଅ ପିଲାମାନେ କରନ୍ତି ପୁଅ ପିଲାମାନେ କରନ୍ତି ଆଉ ଝିଅ ପିଲାମାନେ କଣ କରନ୍ତି କହିବି କଣ କରନ୍ତି କହିବି କୁହ ଝିଅ ପିଲାମାନେ ବି ସୁନ୍ଦର ପୁଅକୁ ଦେଖି ପାକରେ ଯାଇ ବସନ୍ତି ଆଚ୍ଛା କଥା ମଧ୍ୟ ହୁଅନ୍ତି ମା ସତରେ ଆଉ ଏମିତି ସମୟ ଆସିଲେ ଅଲଗା ପୁଅ ସାଙ୍ଗେ ଚାଲି ଯାଆନ୍ତି ନାଇଁ ମା ତମେ ମିଛ କହୁଛ ସତ କହୁଛି ସତ କହୁଛ ଏ ବୀର ହଁ ଆଚ୍ଛା ତାମାନେ ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଛ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ପାରିବି ଏ କଳ୍ପନା ହଁ ଦେଖ ସେମିତି କୁହନି ମୋ ମନ ବହୁତ କଷ୍ଟ ହେବ ଦେଖ ଆସ ପାଖକୁ ଆସ ଆସ ଆଖିକୁ ଆଖି ମିଶାଇବା ଆଚ୍ଛା ଓଠକୁ ଓଠ ମିଶାଇବା ରାମ ଚକଡ଼ା ମନକୁ ମନ ମିଶାଇବା ଆଉ ଜାଣିଛ ଦହିକି ଦହି ମିଶାଇବ ମୋ ରାମ ଚକଡ଼ା ଏ କଳ୍ପନା ଦେଖ ସେମିତି କୁହନି ହେଲା ମୋ ହୃଦୟକୁ ତମେ ଚୋରି କରିଛ ହଁ ସତ କହୁଛ ମୋ ହୃଦୟକୁ ଚୋରି କରିଛ ଆରେ ବାବା ମୁଁ ଚୋରି କରିନି ଆରେ କହିଲି ପୁରା ମୋ ହୃଦୟକୁ ତମେ ହିଁ ଚୋରି କରିଛ ମୁଁ ଚୋରି କରିଛି ହଁ ନା ବାବା ନା ମୁଁ ଚୋରି କରିନି ହୃଦୟକୁ ଚୋରି କଲୁ ମୋର ଲାଗି ଆଜି ଅତି ଆପଣାର तो देहर महक तो प्रेमर कुहक मते आज करिछु निजर मते आज करिछु निजर अच्छा ए कल्पना आए ला राम चकड़ा हृदय को चोरी कलु मोरा लागे आजी अति अपरारा हृदय को चोरी कलु मोरा लागे आजी अति अपरारा तोहर महका तोहर कुहुका तोहर महका तोहर कुहुका मते आज करी जरा हो मते आज करी जरा अरे एते रागी जाऊच कोन भाई मो रागिबिनी कोना मैं तुमको गेला करीबी और टिके गेला करू ना जाम चकड़ा जाना नहीं देखा का करू
ସପନରେ ମଧ୍ୟ ହୋଇ ସାରିଛୁ। ସପନରେ ହେଇସାରିଛି। ହଁ ଆରେ ବାବା କେବେଠାରୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲାଣି? ଏବେଠାରୁ ମୋ ସାମ୍ନାରେ ଅଛ, କେବେଠାରୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛ? କେବେଠାରୁ ଦେଖୁଛ? ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ବି ସତ ହେବନି। ଦେବି ସତ ହେବନି। ଆରେ ହେବନି ମା। ସପନରେ ହୋଇଛି ନିଜାର, ଆଜି ହୋଇ ଗଲୁ ଆପଣାର। ସପନରେ ହୋଇଛି ନିଜାର, ଆଜି ହୋଇ ଗଲୁ ଆପଣାର। ତୋ ଦେହରେ ମହକ, ତୋ ପ୍ରେମରେ କୁହୁକ, ତୋ ଦେହରେ ମହକ, ତୋ ପ୍ରେମରେ କୁହୁକ, ମତେ ଆଜି କରିଛୁ ନିଜାର। ମତେ ଆଜି କରିଛୁ ନିଜାର। ମତେ ଆଜି କରିଛୁ ନିଜାର। अरे एते रागुच कौन पाई? ତମେ ମତେ ଛୁଁଛ କାହିଁକି? काहे छुबी? କାହିଁକି ଛୁଁଛ? तुमको न छुबी काहे छुबी? ଆଚ୍ଛା हां ଦେଖ ଏ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବା ବିଷୟରେ ମତେ କିଛି ବି ଜଣା ନାହିଁ। अरे मत प्रेम कर सब जानिबो। ଆଚ୍ଛା हां ଏ କଥାଟା ସେ ମୋ ପିତା ଜାଣନ୍ତି कौन हेबो? ତୁମର ବନ୍ଧୁମୁଣ୍ଡ ପୁରାପୁରି ଅଲଗା କରିଦେବେ। तम पिता जानिले ହଁ छाड़म समस्त झीर पिता माता सेमती रहती। ଆଚ୍ଛା ସେମିତି ଜାଣନ୍ତି। झील चली गले केते दिन पे लागी जाती, आउ केते वर्ष केते मास गले मिसी जाती। ନିଶ୍ଚିତ ଜାଣନ୍ତି। आउ ନାଇଁ ମତେ ତମେ ମିଛ କହୁଛ। ए तमे मो कथा राजी हबो ना नहीं? ତମ କଥାରେ ମୁଁ ତମ କଥାରେ କେବେ ବି ରାଜି ହେବିନି। हेबनी ହେବିନି। सत्य कहूछ? ସତ କହୁଛି। जति राजी न हेबो କଣ କରିବ? एइटे तुमको घुसाड़ी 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 कहि ଆଚ୍ଛା ହଁ। ତମର ଏତେ ସାହସ ଆଉ? ମତେ ଘୋଷାଡ଼ି ଘୋଷାଡ଼ି ନେବ ଦେଖିବା। देखिबा देखिबा